न्यूज़ 36 के जम्मो देखइया दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। खबर के शुरुआत करबो। छत्तीसगढ़ के अंबिकापुर स्थित परसा कोल माइंस बर हसदेव अरण्य म पेड़ मन के कटाई चलत हे, जेकर ग्रामीण अउ इलाका के लोगन लगातार विरोध करत हे। अही बीच हसदेव अरण्य मामला ला लेके स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव परसा कोल ब्लॉक के घाटबर्रा जंगल पहुंचिस। इहां ग्रामीण मन से मेल मुलाकात करिस। ए दौरान टीएस सिंहदेव ह कटे हुए पेड़ मन के जायजा भी लिहिस। ग्रामीण मन से चर्चा करत हुए सिंहदेव कहिस के जम्मो ग्रामीण पहिली एक हो जावा, ओकर बाद मैं आप मन के साथ खड़े हंव। कोनो भी हालत म जंगल के कटाई नइ करन दन। देखिए, पुराना वाला जो कोयला खदान था, उसी का हिस्सा आगे बढ़ा रहे हैं कि जो नया का पर्यावरण? कौन गांव कर? हमर घाटबर्रा से है। घाटबर्रा। लकाए लकाए रही पेड़ में से घट घट के फेंक देन। अउ कटवाए रही पेड़ में। कटवाए दी। अब हमर जल जंगल जमीन हमको देहे वाला नहीं है। हम लोग मर जाएंगे। जल जंगल जमीन कटा जाएगा, हम लोगों को जीव नहीं रहेगा। वो मैं देखे हा। हाँ? देखे हा, कतना जात हे, कतना नहीं जात हे जमीन। बहुत, हम का जानी साहब, लेकिन हम देखा था। वो तो कोड़ाए के चल रहे थे। का बाचा थे मैंने जी। एला ओमन कर कहना है, ये देखा। ये यहाँ का नक्शा है। और कौन कौन है सियान? इधर नहीं है सर। अच्छा, देख ला, आराम से। नहीं, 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 इसको मत दिखाइए हमको वहाँ। अरे नहीं, पहले सुनना तो। पहले अभी तो एला लेहे है, ओमन जग। ये अदानी वाला मन के जो सीमा है, एला दिखात है। और ये अदानी नहीं है, अदानी तो ठेकेदार है, बाकी है वो राजस्थान के सरकार के बिजली कंपनी और छत्तीसगढ़ सरकार के खदान। ओमन कर कहना है कि ये पहले यहाँ खदान खुलिस हे, अभी एला देखत हा ना, पियर ला, एमे 100 एकड़ जमीन कर कस आत हे, तेला करे बर करत हे, और आगू ये लाल वाला ला मांगे बर करे। अभी काम एमे चले बर ओमन कोशिश करत हे। हम देबे नहीं करब। एला देखत हा, घाटबर्रा ना, ये घाटबर्रा है और ये पर केते, ये घाटबर्रा और ये केते, और ये यहाँ पर खदान चलत है। तो एक दिखाए बर करत हों, ये नक्शा कर हिसाब से ऐसा है। अभी ये जो पीला नीला नीला दिखत है, दिख रहा है, पेड़ दिख रहा है।